तो हे गाइस, वेलकम टू गुरु भोजपुरी। तो स्वागत बा आज हमरा एगो नया वीडियो में। और चली एगो वीडियो के में दे बना रही और वीडियो के बिहार में नीतीश चाचा साला पॉलिटी का मार देलन जे लोगन के बाहर ना मतलब मजाक नहीं कर, सही बताओ तनी सीरियस में। नीतीश चाचा पॉलिटी का मार देले जे बिहार में लोगन के बाहर आ गेल बाहर आउ के पता बा भोजपुरी के जे सो कॉल्ड अपने के सिंगर हुई है भाई। मतलब एक से एक धड़ा से धड़ल्ले से गाना पे गाना पहले जा रहा बड़न लोग। हम क्या बताई कि मतलब हम 3 दिन से 4 दिन से हम देखा था यूट्यूब पे स्क्रॉल कर पर, मतलब जब देखा था पलटू चाचा पलट गए तो हार प्यार हो कि नीतीश के सरकार हो, मतलब एक से एक मतलब गाना आ रहा बटे। एक पोस्टर वो देख सकत स्क्रीन पर चलत रहो लोग मिल जाई। मतलब का हम बताई 6 7 के बार पलटू राम पलट गए हैं, पलट गए सीएम चिराग बनी है। बताई छौड़ी के लक्षण है नीतीश कुमार में। अब बताई इहो कुल सिंगर है न बालो का बताओ जब भैया तो स्क्रीन पर वो देख सकत नहीं इतना खतरनाक गाना गईले बालो। अगर चाचा एक्शन ले ले तो सब जना रिएक्शन में आ जाइलो, लेकिन खैर हमरा उसे क्या करे बाकी रोवल तो अब जनता जनार्दन ही सबसे बड़ा श्रेष्ठ बानी। और वो लोग आप बताई लो कि मतलब कुल ठीक बाटे कि नहीं खे, मतलब जो अपन बाटे चलत रहे गाना बजाना। लेकिन अब केहू के ऊपर टिपा टिप्पणी तो राजनीति करियर आदमी कर, लेकिन भोजपुरी सिंगर लहर लूटत रहे ही में। एगो हमनी गाँव में कहल जाला के जान जाओ लइका खेलावना ठीक बा, एने लोग के कुर्सी पिछवाड़ा गरमाइल बा, ई लोग मजा लेबे पतुरल बड़लो। खैर वीडियो कैसा लागल कमेंट में जरूर बताई और हाँ चैनल को सब्सक्राइब करके जाए ठीक बा। बाकी के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाकी लिए जय श्री राम।